गुड़ की चीनी कवन खाइल बेहतर बा, खासकर जब रौरा डायबिटीज होखे। गुड़ स्वस्थ बा की चीनी, दोनों में का अंतर बा। आजकल लगभग सभी लोग अपना खानपान से चीनी काट रहल बा, काहे कि चीनी आपके स्वास्थ्य के सबसे बड़ दुश्मन मानल जाला। बहुत लोग अपना खानपान में गुड़ के मिठास के रूप में इस्तेमाल कर रहल बाड़े, लेकिन का सचमुच गुड़ चीनी के मुकाबले उतने फायदेमंद बा? आई विस्तार में गोता लगावल जाव। आप पहिले गुड़ा चीनी के पोषण मूल्य के तुलना कइल जाव। 100 ग्राम गुड़ में 383 कैलोरी होखेला, जबकि 100 ग्राम चीनी में 387 कैलोरी होखेला। गुड़ में आयरन, मैग्नीशियम, पोटेशियम, अवूरी कैल्शियम जैसन खनिज होखेला, जबकि चीनी में सिर्फ कैलोरी होखेला। गुड़ में मौजूद यह पोषक तत्व एकरा के स्वस्थ मानल जाला। हालांकि अगर ग्लाइसेमिक इंडेक्स के बात करी तो चीनी के ग्लाइसेमिक इंडेक्स 65 बा, जवन मध्यम मानल जाला, जबकि गुड़ के ग्लाइसेमिक इंडेक्स 84 बा, जवन काफी अधिका बा। ग्लाइसेमिक इंडेक्स एगो पैमाना हवे जे बतावेला कि कौनो खास खाना ब्लड शुगर के स्तर केतना जल्दी बढ़ा देला। ग्लाइसेमिक इंडेक्स जेतना कम हुई उतने सुरक्षित हुई। मतलब कि गुड़ खइला से चीनी के मुकाबले आपके ब्लड शुगर के स्तर बहुत तेजी से बढ़ सकता। अब सवाल उठता कि गुड़ स्वस्थ बा कि ना। अगर केहू के डायबिटीज बा तो ओकरा का खाए के चाही, गुड़ या चीनी खाई? दोनों मामला में आपके चीनी के स्तर बढ़ जाई। डायबिटीज में गुड़ अवूरी चीनी दोनों से बचे के चाही। अगर रौरा गुड़ के स्वस्थ समझत बानी आ डायबिटीज के दौरान एकर सेवन कर रहल बानी त रौरा बहुते गलती कर रहल बानी। चूंकि गुड़ चीनी से कम मीठा होखेला, ऐसे अंत में आप 2 चम्मच गुड़ के सेवन कर सकतानी, जहां आप सामान्य तौर पर 1 चम्मच चीनी के इस्तेमाल करी। मतलब कि आप कुछ पोषक तत्व खाती दुगुना कैलोरी के खपत करतानी, अवूरी आपके ब्लड शुगर के स्तर भी बहुत बढ़ता। अगर रवा प्राकृतिक मिठास देवे वाला चीज लेवे के बाद स्टेविया चाहे एरिथ्रिटोल जैसन चीज के विकल्प चुने के चाहिए। अगर रौरा सभे के ई वीडियो पसंद आयल त लाइक आ शेयर जरूर करी। हमनी के चैनल मेडविकी के सब्सक्राइब करे के मत भूली।